ओइले सेवा का तोहारा ओइले सेवा का तोहारा बजरा के मरिया तने खोली आइला बजरा के मरिया तने खोली बस मॉनिटर में हल्का भोकल खोल दे बाकी प्रसाद साउंड के जोड़े बा कि ओइले सेवा का तोहारा ओइले सेवा का तोहारा अबे बाबा दर्शन के आस ले जाय रुआ काहे के देता नहीं रुआ हाथ में तनी मनी परेशान हम देवे में ये न प्यार है मैं कंपाउंडर के फीस नहीं देता हमने के बाबा ने तो डॉक्टर के फीस देवे के पड़ जाई दर्शन के आस लेके खाड़ नरा नारिया हो दर्शन के आस लेके खाड़ नरा बताई बोल भाई हमें आजकल कलाकार बुखार नोच के नहीं खस देती पैसा दे दे हमरा बहुत बहुत धन्यवाद कि दर्शन के आस लइले अरे कि खाड़ नरा अले के पूछन के खारो ले के पूछन के खारो धन्यवाद बाबा हमार बाबू कहले कि बेटा गांव में छोटो फंक्शन होके हर कीर्तन होके तो जाए के चाहिए माई महतीन कला मंच से लइका आइल बा आ ऐसे ही मैं चाचा लोग वो घरी पैसा देत रहे लोग लेकिन ओ घरी देवे के स्टाइल दूसर रहे 200 रुपया दे दो एक बाद चिनिया बादाम दे दो ले बेटा खात रहिए फोर फोर के लागे पचन से जपान भइल धाम हो लोग बनारस जाता केदारनाथ जाता वैष्णो देवी जाता लेकिन ओइजा से महिमा महान कम महिरौनी के नहीं खे पत्थर से नारी भइली कइले श्री राम चरण छुआई नहीं राहुली में आई हो चरण छुआई नहीं राहुली में आई हो पहले रही जाऊं धारे पहले रही जाऊं पहले रही जाऊं धारे पहले रही जाऊं कलवा फ्री में आई बा लेकिन गड़िया फ्री में नहीं खनु आई ओहे ओमे तेल लागेला कुर्ता पहले में नए होए तो सब चाचा लोग दे दलो मत होको बहुत बहुत धन्यवाद आशुतोष ओझा जी हमें सिंहनपुरा के लेकिन गुवाहाटी रहले देश के जवान हमें बहुत बहुत आशीर्वाद इतना बदल डला जाए निकी राज जी बहुत सारा प्यार तू नहीं होते तू तब धन्यवाद भाई
तनी बड़ी हमरो के दे दे रोवन नहीं हो देव नो घर बनी ते गुटल हमरा ईटा के जरूरत कोई तो रोवन रहे। हमरा मनोज बाबा के भैया के तरफ से बहुत सारा प्यार। 22 तारीख के तिलक बाबा के माई असही कृपा बनौले रही हो। तिलक लिया होता 26 के अगला 26 दिन के सोहर गावे जाई सन ए कोइले आही सुनी हमार मामा जी आइल यहाँ ये हमार सौभाग्य बा कि हमरा से बड़ लोग चाचा बाबा जी लोग हम सम्मान लायक लोग बुझता हम लायक नहीं थी। किरण इंटरनेशनल पब्लिक स्कूल हमारा मामा जी के बाई जे बांध पर कहाला कि लइका ननियौरा में बिगड़ेले सो लेकिन ऐसा मामा हमन के ऐसा भगिना के इंजीनियर डॉक्टर बना देले मम्मी के देन हो त एजा के करना नहीं गाँव हो बहुत कम लोग जानत होई लेकिन ये गाना के लाइन से सब लोग जान जाए कि नहीं के जान राउर की रीति महान के भैया कि नहीं के जानत राउर की रीति महान के हट ननियौरा जहाँ वीर हनुमान के नाता में हमने के हनुमान जी के भतीजे लगब जा। बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार इतना आशीर्वाद ये हनुमान जी की कृपा बा। बढ़िया नोट देख के लागल है हनुमान जी की कृपा बा कि सब गाँव व्यस्त बा मस्त बा कोनो कष्ट आवेला जब भाई छेदाई तो बचल बनी तो एक बात का हो सकेला बेकार ले बड़का हो सकेला तो हनुमान जी के हम के परिवार में आवे देखिए कोई हनुमान जी बने और कौन ना रहे अन्ना रहे ए हट ननियौरा जहाँ वीर हनुमान नहीं के जानत राउर की रीति महान के सागर सुनील कोनो सिरावा नाई हो सागर सुनील कोनो सिरावा नाई हो कर जोड़ी करे ले को भारवे कर जोड़ी करे ले को कर जोड़ी करे ले को कर जोड़ी करे प्रेम सुनिए मैया की जयकारी। रोहित भैया एक बार बोले जय जय शिवाला पे हर कीर्तन होला।